यशवंत साहू मोला बताही, कहाथे दबा बल्लू में, क्या दबाने को बोल रहा है भाई? टूरी के बड़े बड़े में क्या कर रहे हैं भाई? यशवंत साहू छपरी बोले, मोला घटिया बोले हे। आज पब्लिक मोला छपरी घटिया बोलथे भाई। ओमन तो रिश्तेदारी का जेन वो गंदा गंदा गाना बनाए हे। यशवंत जी, आप जब अलका दीदी आइस हे तो ओकर कमेंट सेक्शन ला काबर बंद करके रखे हो? अश्लीलता के लड़ाई हेच नहीं है, वो व्यक्तिगत किशन सेन से लड़ाई है जी। मैं बोल देहूँ जी, दारू के बारे में कई झन गाना बनाए हे, आज तक आवाज कोई नहीं उठाए, नहीं उठाइस नहीं। अब मैं फिर गाता हूँ, 2-4 दिन बाद आज ही गाना घटिया माना के जिक्र होइस, लोगन कहिस हे, मैं नहीं बोले, पब्लिक बोलिस, तो वो घटिया छपरी करके बोल के देखा है। का साबुन चुपरथस गोरी, चम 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 कथस, का विटामिन खावत हस का? किशन सेन गाना बनाइस तो वो छपरी, अउ वो गाना गावत ते मन कोनो ओकर दोस्त है, मितान दीदी, जी भैया, जी बहन, हम कतना नाचेन जी है, तोर माल नो है संगी, तोर माल है, पानी रे बबली पानी चुमे, अंग अंग गोरा, माल खाटी रे, पड़ोसिन टूरी खाटी है रे। कतना कूदेन भाजी टोरे लाबे, बहुत सारा गाना। तो 7 करोड़ के सवाल लेके हाजिर हो चुके हों दादा। देख सकत हो हमर साथ कोन हवय, छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक किशन सेन भैया हवय, जेला आजकल पूरा छत्तीसगढ़ के पब्लिक मन खोजत हे, सिंगर मन खोजत हे। बल्लू आखिर काबर चुप हवय अइसे कहिके, लेकिन कका हो, काबर आज चुप हे तेन ला ना, ये वीडियो में आप मन ला देखे ल मिल जाए। लेकिन भांचा हो, गलत कमेंट से दूर रहिहव कका हो, ठीक है ना? काबर हमर तो काम है भाई, कोई सिंगर मन के बात आप मन तक पहुंचाथन, कोई भी इंडस्ट्री के बात हो या फिर सिंगर के बात हो। लेकिन आज हमर जो किशन सेन भैया हवय, तेन देख सकत हव, अपसेट ही लगत हे, इसे भी एकदम। अपसेट नहीं हो, कॉल आथे तो देख रहे हैं। अच्छा, तो संगवारी हो, किशन भैया, आप मन छत्तीसगढ़ में अश्लीलता फैलावत हो, इसे कहाथे। आप मन के गाना में एकदम अश्लीलता, इसे कि पब्लिक मन बोलत हे, का बोला पब्लिक मन ला, आपो मन चुप रहे हो अतना दिन तक, का चक्कर है? सबसे पहले सब ला मोर प्रणाम, जय सतनाम, जय जोहार, जय महाकाल। और अश्लीलता की बात करें, बहुत अच्छा विषय है। पहली बात तो अश्लीलता छत्तीसगढ़ में कोई फैलाना नहीं चाहिए, है ना? और अश्लीलता की बात करें तो एक बात याद, आप ला पता नहीं होही, मैं आप ला बतात हूँ, यहाँ अश्लीलता के खिलाफ नहीं लड़ते कोई। अच्छा। अगर अश्लीलता के खिलाफ अगर कोई लड़तिस, किशन सेन सबसे पहले आगू में रहितिस। सही बात है, गाना डिलीट होइस। लेकिन नहीं, यहाँ किशन सेन के लिए प्रॉपरली लड़े जाते हैं। तो मैं बताहूँ कि कैसे किशन सेन के लिए लड़ा, ठीक है। अब पहले मोर गाना ही जैसे भी है, टूरी के बड़े बड़े है, झिलमिला के, चलो बेकार है, चलो बेकार है, ठीक है। अब ओकर बाद 30-32 झन के लिस्ट आइस ना, है ना, 30-32 के लिस्ट आइस, तो मोला तकलीफ का होइस? तकलीफ कुछ नहीं होइस। तकलीफ ये है, यशवंत साहू जी है मोर बड़े भैया और ये मोर शुभचिंतक है अजय नेताम, ये मन कहिथे किशन सेन छपरी है, घटिया है, घटिया कलाकार। अच्छा बात है भैया। और मैं वीडियो अब भी काट दूँ, आज काट दूँ, कल काट दूँ, लेकिन यशवंत साहू जी और अजय नेताम जी बोले कि जतना भी 22-23 झन के नाम आए, जतना के नाम उजागर होवत हे, सब ला छपरी और घटिया बोले, मैं कल वो वीडियो काट दूँ, सीधी सी बात। अच्छा। हाँ। अउ का हे संगवारी, इतना बड़ कमिटमेंट कर दिस संगवारी हो, मतलब आप मन बोलत हव भैया किशन सेन ही मेन टारगेट रहिथे, ऐसे काबर हो? भाई देखो, कानून सबके लिए बराबर होथे, चाहे राजा हो चाहे रंक हो। वैसे आप पत्रकार हो, आपके लिए सब एक समान है। आप ला प्रश्न करना है, अपन दिमाग ला नहीं घुसेड़ना, जो चलत हे वो चल रहा है। लेकिन यहाँ दिमाग लगा के किशन सेन ला ऐसे बदनाम कर दिस कि ओला लोगन गारी देवत। पहले भी तो इतना गाना बने हे, लोगन काबर गारी नहीं देवत, काबर हंसी सुन, काबर लोगन ओला यशवंत साहू जी से और जो अजय नेताम जी से पहले यूट्यूबर नहीं रहिस हे। हम कतना नाचेन जी है, तोर माल नो है संगी, तोर मोर माल है, पानी रे बबली पानी चुमे, अंग अंग गोरा, माल खाटी रे, पड़ोसिन टूरी खाटी है रे। कतना कूदेन भाजी टोरे लाबे, बहुत सारा गाना में। काबर हमर वो मन में वो मानसिकता नहीं रहिस हे। अब आज कहाथे किशन सेन हा वल्गर गीत प्रस्तुत करत हे, आज के समय नौजवान मन ला भटकावत हे, वो करत हे, संस्कृति सभ्यता बिगड़त हे। पहली भी बनत रहिस हे, पहली काबर नहीं बिगड़िस? एकर जैसे यूट्यूबर नहीं रहिस जो पक्षपाती करेगा। और जो यशवंत भैया, हमारे बड़े भैया जो पीछे में पड़े ना, वो अभी के नहीं है। वो समय जब बोले रहे हो ना, डोली लेके आजा फिल्म के समय कि आप पक्षपाती करत हो, भेदभाव करत हो, वाकई में वो अभी भी करत हे। एक अकेला किशन सेन ला छपरी घटिया बोलत हो, और जब नाम आगे हर सिंगर, आप ला लिस्ट देखा, आप ला लिस्ट पता है, 32 झन के नाम आगे, सब कलाकार ला पारी पारी छपरी बोला, घटिया बोला, तब तो मैं जाना तोर हिम्मत ला दाग दाऊं। लेकिन एक अकेला किशन सेन तो ट्रोल आर्मी खड़ा कर, मैं निपटे बर तैयार हूँ कहाथे। मोर का ट्रोल आर्मी दादा, मोर तो जनता ही मोर आर्मी है नहीं। और रही बात बल्लू कानून के सम्मान करथे, मैं हर कोई के सम्मान करता हूँ। और जो सजा ओकर लिए होही और अन्य के लिए, वो सजा मोर भी होही। मैं कहाँ उस चीज से भुगत सकूँ जी? लेकिन नहीं, किशन सेन घटिया, किशन सेन छपरी, मन ऐसे माहौल बना दी कहीं भी जाके किशन सेन ने ये गाना गाया है, किशन सेन, अउ बोलना भाई कि 32 झन के कलाकार के नाम आ गे हे, दूध ऐसे गाए हे, दे ऐसे डार कहाथे, दे हा टूरी के छेदा बढ़ के डारे हूँ गचाक ले फलाना ढेकाना, जो गाना बोल ऐसे, चढ़ती मोर जवानी के जाम उतार ले। तो ये कहीं ना कहीं एक मानसिकता सेट करे गए जो अजय नेताम के द्वारा अउ एकर द्वारा। सही बात संगवारी, किशन भैया बोलत हे कानून सबके लिए समान होना चाहिए, जो बोले सिंगर के लिए, सब सिंगर मन के लिए होना चाहिए शेयर के। तो भैया आप मन का आगे निर्णय लेवत हा, का अउ करने वाला हो? देखो, हमर बड़े दीदी अलका जी, प्रणाम करत हूँ ओला, वो मोर बहुत सीनियर है, मोर बड़े बहन, और शुरू से गात है वो, ओकर मैं एक पैर के उंगली के समान नहीं हूँ वो, है ना। लेकिन फिर भी देखो, ओकर बड़प्पन देखो, एमन ऐसे माहौल बना दिस कि बेचारी ला माफी मांगे पड़ गई। अच्छा। जबकि वो समय गाना पब्लिक हिट कर दिस ना, पर गाना में कोई बुराई नहीं, कोई खराबी नहीं, लेकिन एमन माहौल ऐसे बनाइस कि हर गीत ले एमन खराब कर दिस। हर गीत ला जनता तो उस समय सुने रहिस ना भाई, ठीक है, सोशल मीडिया नहीं रहिस, लेकिन हम भी तो अपन बचपन में सुने रहे वो गीत ला। अउ जैसे आप तय बलाथस, जसवंत साहू जी अलका दीदी ल बलाइस, है ना, मोला कहत रहिस हे कि तोर गाना इतना गंदा कि ते कमेंट सेक्शन बंद करके रखे करके जसवंत जी मोला बोलिस, और बड़े भैया जसवंत जी आप, अच्छा बात है। लेकिन जब अलका दीदी ल आप बुलाए हो, तो ओकर बारे में आप ला पूरा जानकारी रखना चाहिए ना। दीदी बोल रहिस ऐसे ऐसे, ठीक है, जैसे भी बोलिस दीदी ल मैं, अच्छा, हाँ, सही दीदी ल मैं कोई मतलब नहीं है, दीदी से मोला, मोर ओकर दीदी हमर लड़ाई नहीं, लड़ाई हमर है जसवंत साहू जी, अजय नेताम के, दीदी अपन जगह सही है। हाँ, हाँ। लेकिन पब्लिक कमेंट करत हे, कथरी के मजा ले ले सर्दी म राजा, राखे हँव खोल के दिल के दरवाजा। अच्छा। तोर में का खोल हे, दिल खोले के जगह का जी? अरे दादा ये पब्लिक कहात भाई, ओकर बात कहात कमेंट में बोला। हाँ, कमेंट में। अच्छा। मैं बहुत सारा मतलब कमेंट, मोर पास स्क्रीनशॉट है। कमेंट में हाँ, मोर पास स्क्रीनशॉट है। ओकर बात कहात हे, दिल वाला दिल मांगे, गमछा बिछा के, दुपट्टा बिछा के, त दिल ला कैसे दुपट्टा गमछा बिछा के मांगे जी? ये सवाल मोर ओकर से नहीं, सिंगर से, मोर जसवंत साहू जी से। चढ़ती जवानी 16 पार हो गए रामा, जिया कहूँ लागे ना। 16 पार हो गए तो काबर जिया नहीं लगे दादा? 20 होई तब वो जिया नहीं लगे, तो का चाहिए जी? अच्छा। है ना? ये जसवंत साहू मोला बताई, कहाथे दबा बल्लू में, क्या दबाने को बोल रहा है भाई? टूरी के बड़े बड़े में क्या कर रहे हैं भाई? दबा बल्लू मा बाइक ला दबाइल कहा, देख वीडियो ठीक से। टूरी के बड़े बड़े मा नीचे नहीं ऊपर देख, तो बौना आदमी बेचारा कॉमेडी स्टार है, हम कॉमेडी स्टार रखें जी। तो बेचारा गोल ला देखाथे, गोल ला देखा है, तो गोल ला नहीं दादा, तो आँखी ला देख, हमारी इशारा रहिस कि आँख ला देख। अब भाई आप गलत देखा तो आपकी नजरिया गलत होना चाहिए। मैं यही कहना चाहूँ जसवंत जी, आप जब अलका दीदी आइस हे तो ओकर कमेंट सेक्शन ला काबर बंद करके रखे हो? वो तो बेचारी माफी मांगे बर आए ना, अच्छा, वो तो अच्छा बात करिस हे। तो काबर कमेंट सेक्शन बंद करे? जनता ओकर, जोन ओकर काम सफाई से नहीं करे ना, ओला जनता बतावत कि जसवंत साहू जी, जब आप कोनो ल बुलाए हो, तो ओकर बारे में पूरा जानकारी रखो कि वो का का गीत बनाए, का का गीत कैसे डबल मीनिंग है, का का खोल के कहाथे। लेकिन वो जनता बलाइस ना, जसवंत साहू ला कमेंट सेक्शन बंद करे पड़ गई। एकर जवाब मोला जसवंत साहू दे कि ठीक है, किशन सेन गलत गीत बनाइस, तो ओकर छपरी बोले, हर चीज बोले, है ना? अब मैं कमेंट सेक्शन बंद करे, लेकिन अलका दीदी जब आइस तो ओकर कमेंट सेक्शन आप काबर बंद करे हो? काबर एक पत्रकार होके आप ला सही जानकारी नहीं, पहले आप ककरो प्रति कोनो बलात हो, सही जानकारी लाओ, तब जाके कोई बात ला उठाओ। लेकिन ओला काबर जानकारी नहीं, ओला किशन सेन से दुश्मनी निभाना है ना, खाना पूर्ति के लिए बुला लिस ओहा। अच्छा। हाँ, एमा अलका दीदी कोई गलती नहीं है, कोई गलती नहीं, मैं रत्ती भर गलती नहीं। काबर वो समय जनता मन सुनिस, ओला बहुत मया दुलार दे हे। आज भी एक से एक जस गीत दुनियादारी बनाथे, सबके दिल में राज करथे। लेकिन एमा गलती सिर्फ रिपोर्टर के हे, जो खुद ही निकाल निकाल के सब ले करथे, और बल्लू एक अगला बल्लू ल बदनाम करत हे। गलत है ना भाई, कितना गाना मार्केट में, 100 गाना जसवंत साहू जी बोलत हूँ मैं, 100 गाना आपके सामने मैं पेश करूँ, आप सब ला छपरी बोला, सब ला घटिया बोला, मोर बड़े भैया, मैं तुरंत वीडियो डिलीट कर दूँ। ये भेदभाव मत करो। सही बात है, सही बात। किशन सेन गाना बनाइस तो वो छपरी, और वो गाना गावत ते मन कोनो ओकर दोस्त है, मितान दीदी जी, भैया जी, बहन, सर जी काट दीजिए, फलाना, रिक्वेस्ट क्यों कर रहे हो? काबर रिक्वेस्ट करत? किशन सेन ला धमकी, और अन्य मतलब ये है, तो मतलब छोटे कलाकार देख के ये करत, अब बड़े ओहदा में चल के तिकर मन बल रिक्वेस्ट, ऐसे नहीं होना चाहिए भाई। अगर किशन सेन छपरी है, तो हर गीत गलत, गलत डबल मीनिंग गीत गनैया छपरी जी, सीधी बात यही तो होथे का। हाँ, सही बात। ये नहीं किशन सेन के अलग कानून तो नहीं बने ना भाई, तो बोल के देखा ऐसे नहीं तामो है, मैं तुरंत वीडियो में डिलीट होही जी। बता, अब बोल, पूछ भाई, वो भाई। सही बात है संगवारी हो। किशन सेन भैया आज जेन मुकाम में पहुँचे ना, ये मुकाम में पहुँचा में आज के सिंगर मन के ना भाई बहुत मेहनत करके यहाँ तक पहुँचे। स्ट्रगल करे हो। सही बात है, तब तक यहाँ पहुँचे। होई, जस गीत बनाए, बेवफा गीत बनाए, फिर मोर चलना चलना रुकना रुकना, मोर पास में मोर गाँव में चटवापुरी धाम बाबा अमरदास जी के, है ना, समाधि स्थल है, वो गाना से मोला मुकाम मिली, वो ज्यादा नहीं मिली। ओकर बाद फिर दबा बल्लू फिर चलिस दबा के। अब भाई पूछा तो क्या दबाने की बात हो रहा है, वीडियो देखना दादा। सही बात है। हाँ, एक अउ चीज है, याद आ गई, एक अउ चीज से बात करिस हे कि दिलीप षड़ंगी जी से सीखना चाहिए कि कौन बोलत रहिस? यशवंत साहब। हाँ, यशवंत भैया। अच्छा। बोलिस, मोर बड़े भैया यशवंत जी। तो दिलीप षड़ंगी जी के मैं नाम लेवत हूँ, बार बार प्रणाम करत हूँ, क्षमा। काबर दिलीप षड़ंगी जैसे बनना किशन सेन अगर 10 जन्म भी ली ना, तब वो नहीं बन पाए। काबर वो स्वर सम्राट, भजन साहब। लेकिन एक सिंगर के जीवन में कुछ कुछ उतार चढ़ाव कहीं न कहीं गाना के माध्यम से आ जाथे यार। वो चीज ला हम नहीं बोलन ना, ओला गलत नहीं बोलन। हम ओकर गाना सुने हन, आमा पान के पतरी मांदर बाजे रे, बहुत सारा अन्य अन्य गीत, कोरी कोरी नरियर चढ़े। लेकिन हम अउ गीत सुने हन कि पानी रे बबली पानी चूमे अंग अंग गोरा, बरसा म तै झूमे रे कंचन काया चूमे रे, प्यास अंतस के मोर बुझा। तो दादा, बरसात के पानी बिना तो काकर अंतस के प्यास ल बुझे? वो अंतस के प्यास का हरे? अंतस के प्यास का हरे? अच्छा। तोला भिंगोए रे पानी, चूमत हे मस्त जवानी, मता दे हे बैरी सावन, बरसे रे महुआ के पानी। तो शब्द में जाबे बहुत बड़े शब्द, लेकिन हम ओला का सुने हन मनोरंजन के तौर पे, ओमा अश्लीलता नहीं ढूंढे। का साबुन चुपरथस गोरी, चम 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 चमकथस, का विटामिन खावत हस, का साबुन चुपरथस, तेल का मतलब तोला? वो नो है ककरो बेटी, ककरो बहन। तो मैं यशवंत साहू जी ल कहिथंव, ये चीज बर काबर आवाज नहीं उठायस? मैं षड़ंगी जी ला बिल्कुल मोर बोले का अधिकार नहीं है, वो मोर बाप तुल्य है, और मैं ये सवाल सिर्फ यशवंत साहू जी के लिए करत हूँ। सही बात है। कॉलेज में आइस हे लाल मिर्चा। अच्छा। लड़की मिर्चा होथे जी? यशवंत साहू जी, आप जवाब दो। ये सब सवाल मोर आपके लिए है। गीत वैसे, ए टूरी बम के गोला हे रे, ए टूरी बम के गोला, एला छुए मा हाथ जर जाही, शबनम नहीं हर शोला हे रे। ये गीत गलत नहीं है, लेकिन अभी डेट में बनतीस ना, तो उमन गलत ठहरा देतीस। तो कोनो लड़की, कोनो बहिनी बम के गोला का जैसे कहितिस, एकर जवाब मोला यशवंत साहू जी दिए। ये टूरी बम के गोला, लड़की कैसे बम के गोला होही? वो ककरो बहिनी है, नो है, कहीं नो है। लेकिन वो समय हम ये सब गीत ला एंजॉय करे हन यशवंत साहू जैसे और तोर नेताम जैसे पत्रकार नहीं रहिस, नहीं तो उस समय विवाद खड़ा कर देतिस एमन। तो कहीं न कहीं मन माइंड ला ऐसे कर दिस कि किशन सेन इतना घटिया गाना है, जबकि 200 गाना में दू गाना बस है, मोर टूरी के बड़े बड़े झिलमिला आँखी और दबा बन गया। दबा बन में कोई अश्लीलता नहीं, हम कोई अश्लीलता नहीं, बस देखे के नजरिया फर्क है। अगर गलत भी है तो सब बनाए, महू बनाए हो जी। भाई, जेन पुरखा, जेन मैं दिलीप षड़ंगी जी, गोरेलाल बर्मन, हमर शिव कुमार तिवारी जी, सब ला सुनत आत हूँ, ओकर मैं लइका हूँ। वही सुन के सिंगर बने। सियान हूँ, मतलब, जब आज के जनता हा हमन ला सुन के बिगड़त हे, तब तो मैं कल के डेट, जब मैं जवान रहे हूँ, जब मैं छोटे रहे हूँ, तब तो मैं सिंगर बनना चाहत रहे। सोच, मोर अंदर कतना भरे कैसेट ला ला, कतना सुने हूँ मैं, कतना भरे के तोर माल नो हे संगी, मोर माल हे, दुनियादारी, सब मोर अंदर तो भरे का। लेकिन मैं नहीं कहूँ, काबर दिलीप षड़ंगी जी की अनेकों जस गीत बने, अनेकों जस गीत जो हमर छत्तीसगढ़ ला बहुत नया पहचान दे हे। तो मैं ओला नहीं बोला, मैं बोलूँ रिपोर्टर मन ला, जो ये मन हम कलाकार मन ला लड़वाथे जी। अभी देखो, हाल ही में पिक्चर आए रहिस हे, ओला याद कराना चाहता हूँ, ओला यशवंत साहू जी ला, एक पिक्चर आए रहिस हे, जेना पढ़त पढ़त प्रेग्नेंट हो गई रहिस हे। समझ गए? सब जान रहे। सब जान रहे ना? पढ़त पढ़त प्रेग्नेंट हो गई, मैं ओला गलत नहीं बोलत हूँ, ओकर लिए बस मैं बोलत हूँ कि ओकर गलत है का सही, यशवंत साहू जी मोला बताई। पढ़त पढ़त प्रेग्नेंट कर, वो भी कोन ला? अपन गुरु के बेटी ला। गुरु मतलब बाप समान होथे, ओकर पत्नी हमर माँ समान होथे, माँ ए, गुरु माँ। ओकर हे का होइस त ओकर बेटी बहिनी हो गई। त बहिनी ल तें पढ़त पढ़त प्रेग्नेंट कर देथस, स्कूल जात हस, का संदेश गिस एकर से? तब यशवंत साहू, अजय नेताम काबर यही नहीं करिस? काबर आवाज नहीं उठाइस? जब इतना गंदा है तो काबर आवाज नहीं उठाइस? काबर वो ओकर आदमी है, वो ओकर आदमी है, वो हीरो सुपरस्टार है, जोन भी रिस होही ओमा, वो ओकर आदमी है, किशन सेन ओकर आदमी थोड़े जी। आज डायलॉग चलथे, "कांदा ल धर, कांदा ल धर", कतना आदमी हंसथे। अब किशन सेन उन कांदा ल धर के बोली तब कैसे करी मन? हाँ, सही। तोर ऐसी तैसी नहीं पोरवा। अच्छा। तोर ऐसी तैसी, ये का ऐसी तैसी? लेकिन हमन ओला कॉमेडी में लेथन, गलत नहीं बोलन। ये मन अगर चाही एकर आदमी हूँ मन नहीं रही, किशन सेन बोलती नहीं कांदा ल धर के, मोला तुरंत अंदर करवा दिस, फिर वह कर दी। तो भैया जब देखना है पूरा हर कोई देखो ना यार, ये किशन सेन ल काबर, अगला आदमी कांदा ल धर के निकल जावत है, प्रेग्नेंट करके निकल जावत है, कोई भी रहा है, हैं? और तैं किशन सेन के पीछे पड़े हस। तो भाई अगर तैं यही नाम से मैं कहे हूँ कि अश्लीलता खिलाफ एमन नहीं लड़े। अगर अश्लीलता खिलाफ लड़तीस तो हर वो आदमी लपेटतीस जेन अश्लीलता फैलाए, गंदगी फैलाए। लेकिन नहीं, किशन सेन इस पब्लिक के माइंड में ऐसे सेट कर दे कि किशन सेन बस अश्लील फैलाए। हर जगह का किशन सेन ऐसे गाना गाया है, जबकि वो पता है ना 32 कलाकार, 22 कलाकार के नाम आ गए, सब लोग बोला कि टूरी छेदा बढ़ गई, फलाना गायक भी अश्लील घटिया है। आज जब मान ले जाए घटिया माना के जिक्र होइस, लोगन के ही से मत नहीं बोले, पब्लिक बोलिस, तो वो घटिया छबरी करके बोल के देखा है, बोल के देखा है जी, ओकर हिम्मत है जी। लेकिन भेदभाव तैं खुद करत, किशन सेन बर अलग कानून है, घटिया छपरी, और अलग मनात दीदी भैया सर कहा, ऐसे मत बोलना दादा, वो मोला छपरी घटिया बोल, कल मोर वीडियो डिलीट हो जाही जी, मोर चैलेंज है यशवंत साहू और अजय नेताम। चलो बोलो, घटिया और छपरी। आज मोला गाली देवत हर कोई छपरी घटिया का, काबर? ये मन मोर अस्तित्व ला इसने बनाते, और कलाकार मन तो बनाए हैं, वो मन ला काबर नहीं बोलत? एक से एक गाने में बोलना नहीं चाहूँ, काबर? मोर दुश्मनी कलाकार से नहीं है या ककरो से नहीं, लेकिन ये मन मोर से दुश्मनी कोन निकालत है? सिर्फ चैनल वाला। पहला हर गीत में सुपर डुपर हिट होए, हर गीत चले है, लेकिन आज वही गीत बर हमर दीदी ल माफी मंगवाए जाते हैं। ओकरो बड़प्पन है जो मांग, हाँ, ओकरो बड़प्पन है जो हमर बहनी, हमर दीदी है, आके माफी मांगिस, वो ओकर दिल बहुत बड़े है। दीदी प्रणाम है आप ला, किशन सेन के, मैं आपे के लइका, आपे के बेटा हूँ, लेकिन ये काकर सेती होइस? किशन के सेती नहीं होइस, यशवंत साहू जी के सेती होइस। अच्छा, इतना बड़ सिंगर आज माफी मांगा। जबकि वो गाना जनता तो सलाखों में बिठाइस, वाला सुपर डुपर हिट गाना, कॉमेडी गाना है, लेकिन फिर भी एला सोचना चाहिए, आप ओकर बारे में आप ला सही जानकारी नहीं रहिस। कमेंट में पब्लिक बतावत है कि कथरी के मजा ले ले, चढ़ती जवानी 16 पार हो गए, सर्दी है ना, दिल वाला दिल मांगे, गमछा बिछा के, दुपट्टा बिछा के, ये का है? जबकि आप पत्रकार हो, आप ला जानकारी होना चाहिए। सही बात है। ये और अभी एक पिक्चर आ रहिस हे, मैं ये यशवंत साहू जी ल बतात हूँ, अगर जानकारी नहीं होही त, एक पिक्चर आ रहिस हे जेमा हमर हीरो अपन पत्नी ल कुरिया में लेगथे, और ओकर बाद एकदम कोई आदमी बला लाथे, "उठ ना रे, कोदा कहाँ रे, कहाँ कूद रे?" जैसे कि बलाथे। मैं देखे पिक्चर काबर छत्तीसगढ़िया शौकीन, बहुत अच्छा पिक्चर है, इंटरनेशनल अवार्ड मिलो पिक्चर ला। तो वो एकदम पसीना से गदफद गदफद निकलथे, पसीना से गदफद गदफद। "का करत हस बे कोदा?" "हाँ हो, करत रहे हूँ।" "का करत रहे बे?" "लइका मन नहीं रही त करत रहे हूँ, स्कूल गए था।" ये का संदेश है? यशवंत साहू पूछत हूँ मैं, कोनो ब्लेम नहीं लगाता हूँ। वरिष्ठ पत्रकार यशवंत साहू जी, भिलाई टाइम्स, यशवंत साहू आपको नहीं छोड़ेगा, भिलाई टाइम्स आपको नहीं छोड़ेगा, अश्लीलता बर्दाश्त करोगे तब कैसे छोड़ देता है? अतेक दिन ले कहाँ रहे हस? और कई ऐसे सीन है, कई ऐसे वीडियो है, मैं मोर मोबाइल में है, हर चीज़ ला दिखाना संभव नहीं। आवाज़ छत्तीसगढ़ में लड़की हो चाहे बहुत सारा लड़का मन ह छूट गाली देके बड़ा बकत जी, नान नान लइका मन छूट गाली देके वीडियो बनाते, गरबा नहीं कर, इंस्टा रील में। छूट यूट्यूब में भी बहुत सारा जो बने हैं, का का, मैं नाम नहीं लूँ ककरो, काबर मोला ककरो से लड़ाई नहीं विचारधारा, काबर लड़ाई मन चालू करे ना जी। ये मन अश्लीलता समाज के ठेका ले, ये मन अश्लीलता दूर कराबो, अश्लीलता दूर कराबो नहीं करत दादा, तुमन किशन सेन ला दूर कराए बर योजना बना। काबर डोली लेके आजा, टीआरपी के लिए करत हे, डोली लेके आजा समय पर बोले यशवंत साहू जी, अब पत्रकारिता करता हूँ लेकिन भेदभाव करता हूँ, फलाना is back. यहाँ तक कि इतना वो ठलहा बैठे हैं, कहा थे धनो साहू का हुआ वो इंस्टाग्राम हैक या नहीं दिखा दिया, तोर पास यही है जी, यही न्यूज़ रही है। अच्छा। भैया ओकर चाहने वाला मतलब पता है कि हो गए, लेकिन नहीं, यशवंत साहू पता है कि बहुत बड़ी मुद्दा है ना, बहुत बड़ी मुद्दा है। तो भाई इसे मत कर। काका प्रणाम। दुकालू यादव जी गीत आहे कर्मा ददरिया करके, ददरिया गीत। ये मैं ये सेती बोलत हूँ, आप छत्तीसगढ़ की संस्कृति सभ्यता ल बढ़ावा देवल चाहत हो ना, तो इसने कर्मा सुआ ददरिया गीत ला बताना कि दुकालू यादव जी के आज गीत आहे। काबर नहीं बतावत हो? ओला पता है कि मैं ज्यादा वो टोल टीआरपी नहीं मिले। ये नाम से यादव जी के जिक्र करे, मोर काका है, बाप तुल्य है। पर गीत आहे, ये नाम से बोले, हाँ, जब मोर टूरी के बड़े बड़े चलत रहिस ना, ये न्यूज़ में डारिस भाई, माँ कसम कहत हँव रे, 40,000 चलत रहिस, दल 70,000 चल दिस, सोचो। अच्छा। जेमा मैं बोले हूँ, तुम जतने बात करहू, उतने गाना बढ़ही। 40,000 वन डे चलत रहिस, 70,000, 30,000 बढ़ गए। अच्छा, यशवंत साहू भी वायरल कराए हैं। वायरल, वही वायरल कराए हैं। ये गाना वायरल कराए, कहा पूरा यशवंत साहू जी जाथे, अजय नेताम जाथे। अब सोचो, आज हमर काका गाना है और ओला डाल दी के एकर गाना है, तो कितना बड़ी सोचो गाना। अब मैं भी कल डालूँ, मोरो गाना डाले, अच्छा बात है ना जी, हम तो ओकरे में डालवाबो, डाल काका, हमें सब गाना नहीं डाला। और सुन, एक बात तो तोर चैनल के माध्यम से बता दे, दारू के बारे में कई झन गाना बनाए हैं, आज तक आवाज कोई नहीं उठाए, नहीं उठाई नहीं। अब मैं फिर गाता हूँ, 2-4 दिन बाद आज ही गाना, फिर बोलो कोई मत बोले भाई। फिर डबल बवाल हो जाएगा। नहीं, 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 देखो, पुलिस सब ना बोली, भाई सब तो गाए ना, आज तक कोनो नहीं बोली, नहीं न्यूज़ वाला नहीं बोले। मैं तो डंके चोट से बताता ना, दारू के बारे में महू गाना बनाए। हाँ, लेकिन एक मत संदेश छुपे कि कैसे आज समाज बुराई है, दारू में कैसे जकड़ के परिवार कैसे बिलख के रोवत है, पत्नी रोवत है, बेटी रोवत है, ये चीज़ ला बताए हूँ कि नहीं, ये सब चीज़ नहीं होना चाहिए। काबर ये समाज की बुराई है, बहुत बड़ी बुराई है, नशा नाश की जड़ है, ये चीज़ बताता हूँ। लेकिन मोला मत बोली दादा कल के बारे में, पहले अवगत करा दिया था, बोली तो सब लोग पहले बोली, है नहीं? सही बात है, सही। अब बोल भाई, पूछ। कुल मिला के संगवारी हो, किशन सेन भैया के यही कहना है कि 99% गाना में कुछ ना कुछ अश्लीलता रहिथे, तभे जाके हिट होथे, इसे कहते हैं, मतलब भैया के कहना है, ठीक है ना। तो भैया, सब सिंगर मन तो माफी मांगत हे, आप मन के विचार में का चलत हे, माफी मांगा कि नहीं मांगा? अश्लीलता की लड़ाई है च नहीं है, वो व्यक्तिगत किशन सेन से लड़ाई है जी। मैं बोल देहूँ जी, यशवंत साहू छपरी बोले, मोला घटिया बोले है, आज पब्लिक मोला छपरी घटिया बोलथे। भाई, उमन तो रिश्तेदारी का जेन वो गंदा गंदा गाना बनाए है, उमन तो कम से कम छपरी होई, घटिया होई, सब ला छपरी बोला, जतना झन के नाम आए ततना ला, है ना। तेकर बाद में यशवंत साहू जी से मैं माफी का ओकर हम जाके पाँव परहूँ। अच्छा। एकदम घुलाल घुलाल। डिबेट के लिए भी तैयार होवत हस, यशवंत साहू के चैनल में? बलाही त काबर नहीं जाबो जी, अच्छा, कोई तो नेवता दिही तो जाबे जी, हमर का बिगाड़े हो जी, हो जी, हमर का बिगाड़े, हमला बलाही जाबो, हमर बड़े भाई। तो संगवारी हो, किशन भैया डिबेट के लिए तैयार हो चुके हैं। आप मन कमेंट करके बतावा दादा, कौन सा तारीख के जाना चाहिए? भैया, कोई भी तारीख आप रेडी हो जाओ ना। अरे, जिन दिन खाली रहिबो, तिन दिन नहीं जाबो जी। अच्छा। एक का होथे पता है? हाँ। हर चीज ला किशन सेन के कोई कहिथे ना, ट्रोल आर्मी है, किशन सेन के ट्रोल आर्मी नहीं है जी। किशन सेन जो भी बात करथे, सामने में आके बात करथे, लेकिन कई आदमी ऐसे है जेन पीठ पीछे दूसर यूट्यूबर मन ला बोलवाथे, आदमी रखे है। लेकिन मैं खुद देखे, जब भी कुछ वो मुद्दा होथे, मैं डायरेक्ट आता हूँ। लेकिन कई आदमी ऐसे मुसवा टाइप ना, ऐसे खुसरे रहिथे, चूड़ी पहन के हाथ में, और दूसर ला बोलवाथे। लेकिन किशन सेन आप देखे शुरू से अपन दम में आथे और सब में आथे। और रही बात अश्लीलता और एफआईआर, अच्छा बात है, ये तो पहले से बंद होना रहिस हे। लेकिन एक चीज और छत्तीसगढ़ की जनता सोचना चाहिए कि चल किशन सेन कम से कम गाना बनाइस तो सबके उजागर तो होइस। मैं हालांकि बदनाम हो गए, मोला छपरी किस, घटिया किस और कहे ककरो हिम्मत नहीं है, लेकिन कम से कम यही बहाना होगा छपरी कलाकार जो भी बोली, लेकिन ये जो अश्लीलता है बंद होना चाहिए छत्तीसगढ़ में। अब भोजपुरी गाना भी नहीं चलना चाहिए। भोजपुरी के उदाहरण देवत ना, भोजपुरी गाना हमारे यहाँ डीजे उजे में कहीं नहीं बजना चाहिए छत्तीसगढ़ में, ये ला भी बंद कराना चाहिए। बस ये मोर दरखास्त है भैया, अश्लीलता गाना बंद करा दो, तुम्हारे से निवेदन है। लेकिन किशन सेन ला तुम जान ज्यादा ट्रोल मत करा दादा। ता जी, हमर सपोर्ट करा दादा। सिंगर है। ता, मोर जनता के दिल दुखाहूँ, मोर जनता से माफी मांगहूँ। अच्छा। लेकिन यशवंत साहू, अच्छा, अउ अजय नेताम के कहे मैं माफी नहीं मांगव। काबर नहीं मांगव? वो तो मोला गिराना चाहत जी। अच्छा। मैं तोर बात बोल देना। नहीं भैया। देखो, ये जो लिस्ट आए है, आप मतलब मैं पढ़ के सुनावत हूँ, टूरी के बड़े बड़े है, किशन सेन, दबा बल्लू किशन सेन, है ना, चुम्मा ले हम पोटार के गायक, शशि रंगीला, सरपंच के ऑर्डर है, टूरी धसाए के, का आइटम है रे, कौन जगह ला मारिस बिच्छी, सपाचट डलवा ले, है ना, तोर चिमनी बाती मोटा है, ये वो ईटा वाली तोर भट्ठा गरम है, चराचर बजही, चाकर है सलेंसर, चढ़ती जवानी के मजा ले ले, बने पेल के डार तोर गन्ना ला, करिया भाटा डौका, सतनामी डौका, नल्ला म डाल के अंडी तेल, एक घाव म रानी, हाँ, आना हाथ म धर के डारन दे ना मन भर के, सन सना के डबरा कोती पेलवाबे, अउ तोर होल्डर म टेटर घुसाहूँ, माल के बेटा मामा कहत हे, तोर परिया खेत जोत वाले सारा बेटा मन हरवा दी, कोन मारे बम्बू मैं नहीं जाना हूँ, गायक शिव मतवारी, लंबा बूढ़ा गायक, जवान हस तहूँ, माल टूरा चिल्लावत हे, दनादन के छुए म चोदू बनावत हे, गाली गलौज वाला है। अच्छा। हाँ, ऊपर वाला हिस्सा तोर। तो अतना जतना नाम है, ज्यादा नहीं बोलो, 32 झन के नाम है, बाकी ला नहीं बोला। और जो खटिया उटिया का का चलत है, अतना झन ला आपके हिम्मत है, आपके दम है, मैं चैलेंज करत हूँ, आपके हिम्मत है, आपके दम है, तो अतना मन ला का करा, छपरी और घटिया बोल दो। किशन सेन जिंदगी में कसम कहत हूँ, कभी अश्लील गाना नहीं बनाए, कभी भी। वो 1 करोड़ दे दी फिर भी। यशवंत साहू जी, अजय नेताम जी, अतना छपरी घटिया बोल दो, जितना सबके नाम निकले ना, और जो सोशल मीडिया में चलत है ना, सब ला छपरी और घटिया बोल दो। जैसे किशन सेन ला बोले हो, मोर आत्मा जुड़ा जी दादा, तुरंत मोर वीडियो डिलीट होही और जिंदगी में कभू ऐसे गीत नहीं आवा। ये मोर वादा है भैया। इतना बड़ कमेंट कर दिस संगवारी हो हमर किशन सेन भैया हा। काबर यार छत्तीसगढ़ में लड़ाई होवत हे सिर्फ ये कुछ यूट्यूबर के वजह से, यही यूट्यूबर मन लड़वात हे। पहली तो हम अतना गाना सुने हन जी, दुनिया भर के गाना सब कलाकार मन गाए, हर के जीवन में आथे। हम कटिया माना हर गीत ला सुने हन, लेकिन एंजॉय करेन वो गीत में। काबर हम इस चीज मानसिकता नहीं सोचेन, लेकिन ये मन ये चीज में कांदा धर, हाँ, कांदा धरो कहा थे, तो काय किथे नहीं, कांदा धर किथे नहीं। हाँ, हाँ, सही तो कौन सा कांदा है वह दादा? तो ओला नहीं बोले। और किशन सेन उहिल बोल दी था, कहा कि अच्छा, हमला कांदा धरावत हस। तो भैया, गलत है, सब ला गलत बोलो जी, का अकेला पीछू कार पड़े जी। तो मन जैसे बोलू, वैसने पब्लिक मोला गारी दी। दमे जाओ, सब लोग इसने बोला, काबर एक यूट्यूबर, एक न्यूज़ वाला के अहम मुद्दा बनथे, अहम हिस्सा हो, काबर आप सच्चाई देखा था। लेकिन आप न्यूज़ वाला हो के सच्चाई नहीं देखा के पक्षपात करू, तो कौन देखाही? एक पत्रकार के बहुत भूमिका होथे, जैसे कलाकार की भूमिका होथे समाज ला सुधारे के, वैसे एक पत्रकार की भूमिका होथे। तो आप गलत मत दिखाना भैया, एक ला आप हीरो बना देवत हो, कहीं नहीं बोल के एक ला आप विलेन बना देवत हो। तो भैया गलत जेन गाए तो हर कोई गलत है। सब 32 झन के लिस्ट दे, हम 32 झन के लिस्ट आए, सब ला छपरी है बोल, तब समझ में आई। अब ज्यादा नहीं बोला भैया मैं, बाकी संगवारी बात करबो तो बहुत बहुत बात है, लेकिन अब छोटे से वीडियो में कहाँ बात करबो। चलो भैया, बहुत बहुत धन्यवाद हमारे चैनल में प्रेजेंट होने के लिए। हाँ, मोर पगला मन ला लव you, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम, जय महाकाल।